तू ना मिल तू बीड़ी हट पाँच रुक तोर बापा का रुक क्यों ना बहन बापा के तो ऐसे ही ऐसे लगैले रही है। पटावित पटावित साला गाँव फाटे थे साला बेटा गेल है गाड़ी लेके साला कहाँ गेल है वहीं से आयल ना है अभी तक साला अब इतना नहीं तो पटावे ला है अभी साला कहाँ गेल है साला अभी आवत ना है अभी तक। कदरन बुला के का होले रे करीबा काचे होले रे काचे रामदेव बाबा के ठूसल हाउ कहे तू के बेटवा हुआ बीड़ी पिए था बीड़ी धोके था। हां हुआ बहन चोद ओकर ओकर के कर के ओकर बेटवा जो रे सकर कानवा के बेटवा जो रे। चल चल तो चल हिया चल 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 तो साला ओकरा पढ़े भेजा हिया साला एडमिट कार्ड लगे है साला अभी तक ना आया साला बीड़ी पी खाए। चल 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 ओकरा हम सिखावाई साला बीड़ी पी खाए। चल चल देख लो गोलगप्पा गोलगप्पा नहीं। हां आता फिर चाट खिएली ओकरा और वहीं ले गेलो उसे घुमा के फिर ओकरा चाट लिया ओकर बाद में आ गेलो यहां। इतना साला यासी कर रही सुन हां बोल दे जाते इतना तो साला यासी करें बापा साला तोरा नाम बोल रे बहिं बापा साला बीड़ी पिया है रे ना बहिं तोरा रे बहिं के करीबा गड़िया काट लो रे। अरे ओकरा काल बोल रे ओकरा वो तो साला हमरा कहे के ठीक ना कहला। रुक साला चल तू घरे चल तू बहिं के कह देखो हम बीड़ी पी थलिया। अरे ई कहले आओ कौन कहता है चल तू चल चल कॉलेज में यहां का करी थी लफुआ साथे लफुआ साथे छोड़बो तो साला भाग जेबही ना भागो ना भागबे हमरे जगह ना भागो ना भागो। हां अब बता कोची कही थी पूछी पूछी एकरे से काचे कहला के बीड़ी पीथल तू दोनों। हां रे करीबा ना पीथल ही तेरी माई के ओकरा काचे कहती बीड़ी देख मुंह सुन के एना तो देखी तो देना मुंह पहले सुहाना तो हम देव जवाक सुन।